तहर नचनिया तारा के कहला सकी तारा पर मन नइखे भरत अपन शीशा में मुंह देखला हा जोगे चोदनी एकरा से बढ़िया भतार ले आतना बढ़िया जतना लम्मा बा उतना लम्मा एकर जोगार है जोगार माने दिमाग है इसके पास दिमाग है चिकन दिमाग है जितना चिकन बा उतना दिमाग एकर चिकन बा ना यदि इसका उदाहरण लेना है तो अंगुड़ी के देख अंगुड़ी कितना लम्बा बा उहे से समझ में जाएगी वो कितना हमनी का एक प्रैक्टिस कइले बनी जा पढ़ाई कइले बनी जा इधर रोशन बुझता उस समय रोशन के उम्र 13 बरिस रहे इधर सब ट्राई कइले न बजवा का बाबू हो देखी कुछो कह देब नु बउआ बाबू क के करब नु ओकरो मन लागी और औरो मन लागी अब बरियारी कर ना भगला बरियारी करे के थे मेरा ठीक ना रूप बा रंग बा त बिजली जैसन चमकेलू लंगड़ा कुछ कही देला त कोहना जालू धन केलू ई चलती ना रही चटले चटक जाई जिंदगी के नाम ये जान एक दिन राही में भटक जाए बार बार कहता नहीं कहना हमार माने के बाद बार बार कहता नहीं कहना बुढ़वा के माने के बाद अपना पराया सबका के पहचाने के बाद जादे बोलल का एक दिन सटक जाई जिंदगी के नाम जान राही में भटक जाए एगो गीत आप सबके सुनाओ तनी बबुआ लयदारी तो ए घड़ी लेकिन जौन हम दोनों ब्यास कहनी हा चाहे हम कहनी चाहे रोशन बाबू कहलन देखा देखी कतनो श्रोता हमनी के कहते रह जाई है ब्यासी टाइम अधिक हो गई बा जल्दी सुमिरन का बिना देवता देवी के सुमिरन कइले हमनी के गान बजान शुरू कर लेब जा नानू करब जा यही तोरे रामायण ब्यास के कतनो लयदारी के डिमांड बा तबो जन उपलक्ष्य में गइल बानी 5 मिनट भी ओ बारे में कहे के चाहे तब तू ब्यास बाड़ो ना तो ब्यास के सार हो तू हम तो दोनों ब्यास गौल ही बनी हमने दोनों ब्यास के क्या ये ब्यास के माने ऐसा ब्यास हम 75% पहले कहले रहे कि मेरा के ब्यास 75% मिशन हो गई बड़े काहे देखो तनी हम आही दादा तू जोर के गईबो आ लिख के गईबो याद को के गईबो आ खारा बार के हु तेरे जोर नार के गा देबो ई दोनों में अंतर पड़ जाए बबुआ गौले अच्छा लागल ये तरी देखी ले हम ढेर ब्यासन के ए भैया हर जगह कहल ना पार लागेला काहे कि साच बात सदुलवा कहे आ सब के चित से उतर रहे साच बात कहिले लोग के ठीक ना लागेला एगो बड़ी अच्छा गीत बा भिखारी बाबा के तनी मनी में पद आवेला बबुआ गायत्री बाबा के धुन हो तुम्हारा देह में माटी लगे रे माटी लगाना अरे हमें निरदैया नैहर में
अरे दीनवा हम पहले भी मेहरारू लोग सब से हार जाए तो जाके भगवान से कहे कि हे भगवान अब तू है बाड़ो हर निर्दयी मुहवा बीतेला जवनिया हो निर्दयी मुहवा बीतेला दिनवा हो मोरा बिना सासू मोरा ताना मारे छोटू के नाना दिया छटकी नाना दिया राम छटकी नाना दिया रामा देवरवा निर्दयी बोले ना भिखारी बाबा पहले नाच में गीत के गाओ निर्दयिया देवरा बोले ला बा चनवा हो जार लागे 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 जार लागे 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 बाप रे देह कितना पाला भाई बा ठीक प्लस प्लस होता है माइनस माइनस होता है बाप रे बाप ना तरह से गर्मी ढेर बैठ गए सारा माल बाचले न बात आपकी खलास है बढ़म चढ़न में का नौजवान बड़े नु बबुआ हमारे नौजवान बड़े नु हम ही दोनों बाजी लगा ली अभी हमारा औसन हमारा में ढेर गर्मी बा काहे कि बाचल नु बा एहनी के ही दादा है तनका हेरोनियन के देखी एक घड़ी 100 के देख ले बनी हम 100 के देख ले बनी क्योंकि हम कहे ना जाई हम ही एगो ईमानदार व्यक्ति हैं जो हर बात के अपना दिल में हृदय में छुपा के रखेंगे केहू से कहे ना जाई 182 के देख ले बनी एगो सिरजानंद पांडे बड़े पंडित जी हुए अरे उनका देखो नहीं एक दिन आई दादा हमरा लुगी देवे के पड़ल दोसर लुगी हमरा देवे के पड़ल ओकर मेहरारू बनरी लेखा आउ नचनिया के धइले बा सारा खत्म हम फेर में पानी ओकरा के त ई का क देलो तू ना रहल सासू मोरा ताना सासू मोरा देवरवा निर्दयी बुझे ना ताना मारो देवरवा निर्दयी बुझे
हमने क्या गाड़ियों को रोज करी, कॉमेडियो करी, नाची कूदी फानी चुटकीला कहीं, लेकिन गौनिहार के माने बा गावो। 10 मिनट भी गावे तो लागे कि हाँ गौनिहार गावता। ये घड़ी के 75% लौंडवा में नहीं देखा था। बाबू के नहीं कहत हम अपने आप के ना बुझी बाबू आ रौरो सभी ना सोचब कि हम इनका के कहता है ना। ई लइका में तो ढेर कुछ बा। हमार चीज दिहल, चाहे इनका अपना अनुभव कई, चाहे इनका अपना गुरु के दिहल, चाहे अपना इनका समाज में मिलत होके, अच्छा बात है। लेकिन आज देखो तनी ऑपरेटर कि 75% सर्वा में कुछ हुआ ही नहीं। एक दिन ना कुछ उल्टो बोले के पड़ जाला। हम खीस में जब आइले तो पूरा तो एकर लोड ओहे पर नु बा, पूरा गोड़वा के वजन तो सोढ़वे पर नु बा। उ जब टाइट हो जाला तो मनो टाइट हो जाला। ओहे उल्टा बोला जाला हमरा से। देखिले कि केहू में तो कुछ बा ना का गाई हम नहीं सब। जमुना की नारवा के चिकोनी मटियावा धरता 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 अरे पाँव मोरा धरता छगुन छगुन ओ या पीछला मोर सवरी भरत पीछला मोरे सखिया रे पाँव सखिया रे पाँव सखिया रे पाँव भरत पीछला। अभी गुल्लेदारी सुनाई अब वो तो हो गई बा। एक एक गीतवा बार बार गावल जाए तो ठीक ना कहे। वो बलेडवा वाला हो गई बा सरकार। दोसर सुनी अब तो पैसा सदाओ तनी 100 देले बनी तो गा दो ना तो पैसा ले लो पैसा तो पीछे पूरा ले लो तो अपन पैसा भाई। देखिए मैं रविंदर शाह परसोना पुरानका बाजार गाना बलेडवा से कटनी करे जवा गेजा। अच्छा एक लाइन गा दी, एक लाइन माफ कर दे, सॉरी बढ़ के कौन भारी बात है। दो गाना एक पर से गा देना, 2 पर से गा देना, एक दो गाना का, लेकिन रात भर के मजाक के लिए हम लोग इस पर से मिला के एक दिन गाना है, जिंदगी बिताना है। 15 साल हो गया अभी आगे तोहरे नममा लिखो काट के बलेडवा से करे जवान हमरो के ले ले चल ससुररिया बन को के गोदरे जवानी 100 रुपया में फरमाइश मत कराओ। 500 दो मर देखो हट जीव का ओ कल से तार माने
बिजनेस खत्म हो जाए 500 से। अभी तक ले 500 नहीं देख ले, पूरा रात बीत गई। केकर मुंह देख के आज हम गनई में आई रही है बाबा। 500 नहीं खे पूरल, 2000 के निशा करी ले भर दिन में हम भैया। 60,000 70,000 के महीना हमरा निशा में खर्चा होला। सही बात। बाबू खसिया जलन के सारा पैसा लगते नहीं गिरता, कहाँ से अपना पिए 2000-3000 रुपया हम रोज पी ले। 1,60,000-70,000 के महीना पी जाइए। आप 500 अभी तक ले नहीं खे मिलल। इनमें कौ गो माल दिहन सकरा बहिन का तो कहियो सके धाक कौ गो दिहन से कौ गो में होई सीरी देवे जे पिए ली ऊ हम पिए ली। ओकर 1 करोड़ रुपया किलो दाम बा। 50 ग्राम किने के कहू औकात दे दी हमरा के। आय दादा ई रामबरेश्वरा वाला सारा दिखाइए जाई। तोहरे नाम मालिक खालिया बने जवा से करे जवान के जान। तोहरे नाम मालिक खालिया काट के जवा से करे जान। तोहरे नाम मालिक खालिया काट के बने जवा से करे जवान। तोहरे नाम मालिक खालिया काट के बने जवा से करे जवान। हमरो के ले ले चल ससुरैया पैसा दो करे जवान में। हमरो के ले ले चल ससुरैया पैसा दो करे जवान में। हमारा तरे मर्दे का 2000 पुराइयो देला हा। रोशन के पुरस्कार देखनी हनु ई सोचत होई जवान की आज के बाद ए मुकेश भैया हम इलाका में नहीं एकरा झाटू उखाड़ के 50 रुपया के हुई ताल में ना देला। हम तो घड़ी से सोचत नहीं आई है ना ई तो बाबू बेचारा गावत आते सट्टा में आइल बा। एगो झोलीबा होने अंगुरी तोड़ले बाड़े देखी ना अंगुरी तोड़ले बाड़े घड़ी से माइक में नचनिया के काका कहले कि तो अपन दरार वाली ऐनवा ना देबो अपना मुंह देखाओ आ तबो ई सारवा के केहू 50 रुपया ना। संजय कहत के रजाई में सुत। अरे अरे संजय तर पाहुन न लगे रे तब संजय के देखो। अरे सरवा तू सार बाड़े तो तू न सुतबे रे आ लोगो जानता कि ते कौन लक्षण के बाड़े। तोरा का चीज चाही तार मेहरारू में जे लगेला ऊ जड़ता ही तरह। हाय देखा ई चंदेसरा के दामाद गरमाइल बा भोर में। चंदेसरा के दामाद भोर में गरमाइल बा। आई कांड करी सरवा बिहान वीडियो बनला हो करे ना त टुनटुनवा कहि के ब्यास ओकर बहिन हमर बहिन बाटल है के रे बा। ध्यान दे बबुआ तू मत बोल ना त टुनटुनवा हमरे से शिकायत करी के ब्यास हमर ओकर बाटल ना रे। माइक दी का तोरो माइक दी का गइबे का दुगला तुम्हें का लेखता तोरी के जइबे हमर दिलवा पर ले गोली भेजवा में के जान। तोरी के जइबे हमर दिलवा पर ले गोली भेजवा में के जान। तोरी के जइबे हमर दिलवा मारी ले गोली भेजवा में के जान। तोरी के जइबे हमर दिलवा मारी ले गोली भेजवा में के जान। हमरो के लेहले चल ससुरैया बोल पैसा दो करे
रविंदर साहब परसोना पुरनका बाजार वही के दिले बनी बलडवा वाला पर हमरा के 100 रुपया फेर दिले बनी हार्दिक प्रणाम बा एक आध गौर 1.5 गो लदारी सुनिए एक बाद महफिल देखते हुए ठंडा देखते हुए ओस चुवता बन है कि ऐसने लड़की बाड़ी सीमा देखो सीमा है जरूर रही पाकिस्तान से भाग के आई रही उ सरवा सीमा हैदर के रखे वाला कैसन रहे सचिनावा कगो लइका रहे सीमा के 4 गो बछरू के संगे गाय के रख लेलो उ साढ़वा कैसन रहे साढ़वा कहतनी सरवा नहीं कहत माने गाय के रख लेलस 4 गो पड्डू के साथ उ साढ़वा कैसन रहे अरे जा